आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अंजू बाला। राजस्व मैह्कमे दे सचिव डाक्टर पीयूष सिंगला होरें चंदनवाड़ी थमां पवित्र गुफा तोड़ी दे सारे रस्ते दा पैदल दौरा लाइयै जातरा लेई कीते गेदे बंदोबस्तें दा जायजा लैता। उ'नें सैकड़ा बद्धे शरधालुएं कन्नै गल्लबात करियै उं'दे शा बी प्रबंधें बारै जानकारी हासल कीती। पैहलगाम ते गांदरबल जिले च बी श्री अमरनाथ जी दी यात्रा आह्ले दौनें रस्तें पर बड़ी भारी बरखा करी श्री अमरनाथ जी दी यात्रा गी आरजी तौरा पर रोकी दित्ता गेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें श्रीनगर ते राश्ट्री जनजातीय उत्सव दा उद्घाटन कीता। उ'नें आखेआ जे एह्दा मकसद जनजातीय समुदायें दे कारीगिरें ते उद्यमियें गी इक मौका उपलब्ध करोआना ऐ, जेह्दे राहें ओह् अपनी दस्तकारी ते रिवायती उत्पादें गी बढ़ावा देई सकन। इस ब'रे दे पैह्ले छेमें म्हीने दौरान सुरक्षा बलें आसेआ मारे गेदे आतंकवादियें दी गिनतरी च ब'रे 2022 दी इस्सै अवधि दे मकाबलै 78 फीसद दी कमी दर्ज कीती गेई ऐ। खबरें दी तफसील कन्नै हून सोनाली दत्ता। राजस्व मैह्कमे दे सचिव डाक्टर पीयूष सिंगला, जेह्ड़े पैहलगाम आह्ले रस्ते राहें श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई नोडल अफसर बी हैन, होरें चंदनवाड़ी थमां लेइयै पवित्र गुफा तोड़ी दे रस्ते दा पैदल दौरा करियै उत्थै कीते गेदे बंदोबस्तें दा जायजा लैता। डाक्टर सिंगला होरें इस मौके सुरक्षा एजेंसियें, बचाऽ टीमें ते अग्निशमन टीमें दे नुमाइंदें कन्नै गल्लबात करियै उत्थै कीते गेदे मैडिकल बंदोबस्तें दी बी समीक्षा कीती। उ'नें RFID technology दे असरदार इस्तेमाल पर बी जोर दित्ता, जेह्दे राहें यात्री केह्ड़े बेल्लै कुत्थै पुज्जे दे न, एह्दी सटीक जानकारी कन्नो-कन्नी हासल कीती जाई सकदी ऐ। सिंगला होरें इस मौके होरनें सुविधाएं, जि'यां शौचालयें दी बवस्था ते साफ-सफाई सनें बिजली-पानी दे प्रबंधें दा बी जायजा लैता। उ'नें श्री अमरनाथ जी दी यात्रा दौरान सेवां उपलब्ध करोआने आह्ले बक्ख-बक्ख लोकें कन्नै बी गल्लबात करदे होई उ'नेंगी गुजारिश कीती जे ओह् यात्रा गी बवस्थित ढंगै सिर करोआने च अपना पूरा-पूरा योगदान देन। डाक्टर सिंगला होरें श्री अमरनाथ जी दी यात्रा दे म्हत्तव बारै बोलदे होई आखेआ जे मुल्खै भरै थमां सैकड़ां बद्धे शरधालु इस यात्रा लेई कश्मीर घाटी औंदे न ते भगवान शिव दे प्रति एह् आस्था उ'नेंगी इक सूतर च ब'न्नियै रखदी ऐ। उ'नें आखेआ जे उं'दे इस दौरे दा मकसद शरधालुएं लेई कीते गेदे बंदोबस्तें बारै जानकारी हासल करना हा। श्री अमरनाथ जी दी यात्रा दौनें रस्ते, अनंतनाग जिले च नुनवान पैहलगाम ते गांदरबल जिले च बालटाल आह्ले रस्ते च मौलेदार बरखा पौने करी आरजी तौरे पर बंद करी दित्ती गेई ऐ। अधिकारियें एह् जानकारी दित्ती ऐ जे मौसम ते रस्ते दौनें च सुधार होने दे बाद गै यात्रा परतियै शुरू कीती जाग। रिपोर्टें दे मताबक, कल समां तोड़ी तकरीबन 85,000 यात्रुएं शिवें दे हिमलिंगम रूप दे दर्शन करी लैते हे। एह्दे कोला पैह्ले श्री अमरनाथ यात्रियें दा अठमां जत्था, जेह्दे च 7000 यात्री हे, ओह् भगवती नगर जम्मू बेस कैंप थमां बडलै सवेला घाटी आह्ली बक्खी दक्षिण कश्मीर हिमालय च श्री अमरनाथ जी दी गुफा च मत्था टेकने आस्तै निकलेआ हा। एह्दे बारै होर जानकारी साढ़े जिला संवाददाता कोला। लगातार वर्षा के कारण प्रशासन ने आज सुबह से ही दोनों मार्गों से यात्रा को रोक दिया। जम्मू के भगवती नगर बेस कैंप से आज पहलगाम और बालतल के लिए आठवें जत्थे को रवाना किया। ताहम प्रशासन ने मौसम को खराब देखते हुए पहलगाम जाने वाले जत्थे को चंद्रकूट रामबन के यात्री निवास कैंप में ठहराया। मौसम विभाग के डायरेक्टर सनम लोटस ने आकाशवाणी को बताया कि अगले दो दिनों तक मौसम खराब रहेगा। आज दिन के 12 बजे तक 2630 यात्रियों ने पवित्र शिवलिंगम के दर्शन किए। खुर्शीद पडरू, आकाशवाणी समाचार, जम्मू। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई मौसम विभाग दे डायरेक्टर सोनम लोटस होरें गलाया। आज दिन भर मौसम खराब रहा है, खास करके वादी कश्मीर में, जम्मू में भी चंद जगहों पे बारिश हुआ है। कल ये मौसम ऐसा ही रहने का इम्कान है, 8-9, दो दिन ऐसा ही रहने का इम्कान है। एक वेदर एडवाइजरी भी जारी किया था जी। यात्रियों को जो यात्रा मैनेजर्स है, वहाँ पे यात्री गवर्नमेंट ने रखा है, हर जगह पे कैंप डायरेक्टर्स इंतजाम किया गया है। जैसे जैसे उनकी इंस्ट्रक्शन है, उसी के हिसाब से बिल्कुल आपको पालन करना चाहिए। सावधान रहना जरूरी है, जो भी इंस्ट्रक्शन देता है उसी को पालन करना है। अभी देखो, बारिश तो बनिहाल रामबन एक्सिस में हो ही रहा है, पर ये जो कि जो वल्नरेबल स्पॉट्स है, वहाँ पे लैंडस्लाइड भी या फ्लैश फ्लड वगैरह आ सकता है। मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां श्री अमरनाथ यात्रा पर आए दे सैकड़ां बद्धे शरधालुएं केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे प्रशासन आसेआ यात्रुएं लेई कीते गेदे बंदोबस्तें पर संदोख जताया ऐ। इ'नें बस्तोबंदें च शरधालुएं दे रौह्ने-बौह्ने ते खाने-पीने लेई कीती गेदी त्यारियां बी शामल न। जम्मू कश्मीर प्रशासन ने आनलाइन ते आफलाइन पंजीकरण दी बवस्था सनें शरधालुएं लेई RFID card, medical camp, मुफ्त लंगर दे कन्नै सुरक्षा दे बी निग्गर बंदोबस्त कीते दे न। गुजरात दे बडोदरा थमां आए दे श्री अमरनाथ शरधालुएं दे समूहें जम्मू कश्मीर दे प्रवेश द्वार लखनपुर पुज्जने उंदे लेई कीते गेदे बंदोबस्तें उप्पर खुशी ते संदोख जताया ऐ। बम बम भोले जैकारे लांदे होई इ'नें श्रद्धालुएं जम्मू कश्मीर सरकार दी भूमिका दी बड़ी मती सराहना कीती ऐ। इस बारै साढ़े कठुआ संवाददाता कन्नै गल्ल करदे होई इक श्रद्धालु ने आखेआ। और हमको यहाँ का माहौल बहुत अच्छा लगता है, सरकार की व्यवस्था भी बहुत बढ़िया रहती है। हमको कोई भी तरह की परेशानी नहीं होती। यहाँ तक दर्शन से लेके हमें बाहर तक निकलने में हमारे आर्मी का पूरा सपोर्ट रहता है। हमारी आर्मी है तब भी हम दर्शन कर सकते हैं, इसलिए हमारी आर्मी को सलाम है और हमारे नरेंद्र मोदी को भी सलाम है। भारत माता की। बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले। केंद्री उद्योग ते बपार मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ ऐ जे पिछले 9 ब'रें दरान भारत बड़ी तेजी कन्नै बदलेआ ऐ ते इक नाजुक अर्थव्यवस्था थमां दुनिया दी पंजमीं सभनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। प्लास्टिक उद्योग दे विकास लेई दूए टैक्नोलाजी कांफ्रेंस गी अज्ज वर्चुअल ढंगै कन्नै संबोधत करदे होई केंद्री बपार मंत्री होरें आखेआ जे भारत दुनिया च त्रीए सभनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनने दे बत्तै पर अग्गें बधा करदा ऐ। केंद्री मंत्री होरें आखेआ जे पैह्ली बारी मुल्ख घट्ट मैंह्गाई आह्ले इक द्हाके दा गवाह बना करदा ऐ। प्लास्टिक उद्योग बारै बोलदे होई उ'नें आखेआ जे एह् उद्योग नमीं मेद, गर्व ते आत्मनिर्भरता दी भावना पैदा करा करदा ऐ ते एह्दे च खरी मती विकास दी समर्थ बी नजर आवा करदी ऐ। इस सम्मेलन दा मकसद सरकार दी मेक इन इंडिया पैह्लकदमी गी बल देना ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च एनसीसी इंटीग्रेटेड साफ्टवेयर लांच कीता। सिंगल विंडो इंटरैक्टिव साफ्टवेयर जेह्ड़ा कैडेटें आस्तै बनाया गेआ ऐ, एह् प्रवेश विकास माडल उप्पर डिजाइन कीता गेआ ऐ। एह् साफ्टवेयर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी द्रिश्टी "Once a Cadet, Always a Cadet" उप्पर आधारित ऐ। एह्दे कन्नै कैडेटें दे नामांकन चरण दा लेइयै पूर्व छात्र दे रूप च पंजीकरण दे बाह्‌र निकलने तक्कर सारी प्रक्रिया डिजिटल होई जाग। एह्दे कन्नै कैडेटें गी अरामै कन्नै सर्टिफिकेट थ्होङन ते कैडेटें दा आल इंडिया डाटाबेस बनोग, जेह्दे करी उ'नेंगी नौकरी दे इस मौके उप्पर एनसीसी ते स्टेट बैंक ऑफ इंडिया ने जीरो बैलेंस उप्पर सभनें एनसीसी कैडेटें दा बैंक खाता खोह्लने आस्तै सैह्मति पत्रै पर दस्तखत कीते न। कैडेटें गी डेबिट कार्ड, चैकबुक ते पासबुक दी सुविधा बी थ्होग। इस समझौते पर दस्तखत होने कन्नै हर ब'रै तकरीबन 5 लक्ख एनसीसी कैडेटें गी फायदा होग। इस मौके पर गल्ल करदे होई राजनाथ सिंह होरें गलाया जे मुल्खै भरै च एनसीसी कैडेटें गी एह् गैंह् पुट्टने कन्नै तौले गै सारी जानकारी थ्होग, जेह्दे कन्नै हून आह्ले ते औने आह्ले कैडेटें गी बी असानी होग। हून बाकी दी खबरें कन्नै अंजू बाला। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर च राश्ट्री जनजाति उत्सव दा उद्घाटन कीता। अपने संबोधन च सिन्हा होरें बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्री शासित प्रदेशें थमां जम्मू कश्मीर आए दे जनजाति समुदायें दे सदस्यें गी मुबारकबाद दित्ती। राश्ट्री जनजाति उत्सव साढ़ी समृद्धि, संस्कृति, विरासत ते रिवायतें दा जश्न मनांदा ऐ। एह्दा मकसद जनजाति समुदायें दे कारीगिरें ते उद्यमियें गी इक ऐसा मौका उपलब्ध कराना ऐ जेह्दे राहें ओह् अपनी दस्तकारी ते रिवायती उत्पादें गी बढ़ावा देई सकन। सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर प्रशासन गरीबें, जनजाति समुदाय दे लोकें ते द्हाकें थमां अपने अधिकारें शा वंचित रक्खे गेदे लोकें दे सुखने पूरे करने आस्तै वचनें बज्झे दा ऐ। उ'नें आखेआ जे सरकार जमीन रैह्त बसनीकें गी जमीनां उपलब्ध करोआ करदी ऐ, जिं'दी पिछले केई द्हाकें थमां अनदिक्खी कीती जंदी रेही ऐ। उ'आं, उ'नें एह् बी आखेआ जे सरकार जमीनें च कब्जा करने आह्ले किश रसूखदार लोक ते उं'दे साथी एह् सोचदे न जे गरीब तबके गी सरकारी संसाधनें दे इस्तेमाल दा हक्क नेईं थ्होना लोड़चदा, पर हून इस गलत व्यवस्था गी बदली दित्ता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे नेह् लोकें गी एह् समझना लोड़चदा जे 5 अगस्त 2019 गी फर्कोफर्की आह्ली व्यवस्था खत्म करी दित्ती गेई ही ते हून नमीं व्यवस्था दे तैह्त सरकारी संसाधनें पर सभनें शा पैह्ला हक्क गरीब ते वंचित लोकें दा ऐ। जनजातीय मामलें सरबंधी मैह्कमे मुजब, योग्य जनजाति तबके दे परिवारें गी प्रधानमंत्री आवास योजना तैह्त 40,000 मकान दित्ते जाङन। सरकार दे रिकार्ड एह् दसदे न जे इं'दे शा तकरीबन 8,000 परिवार जमीन रैह्त न। एलजी होरें आखेआ जे छड़े किश लोक इ'नें गरीबें दी तरक्की नेईं दिक्खना चांह्दे, इस करियै इ'नेंगी इं'दे अधिकारें शा वंचित नेईं रक्खेआ जाई सकदा ऐ। जम्मू कश्मीर दे पिछले 6 म्हीनें दौरान आतंकवादियें दे मारे जाने आह्ली गिनतरी च 78 फीसदी कमी आई ऐ। जम्मू कश्मीर च तैनात सुरक्षा बलें थमां किट्ठे कीते गेदे आंकड़ें मुजब, 1 जनवरी थमां 5 जुलाई तक्कर 27 आतंकवादियें दा सफाया कीता गेआ, जिसलै कि पिछले ब'रे दी इस अवधि दौरान 125 आतंकवादियें गी मारी मकाया गेआ। इस ब'रे तक्कर मारे गेदे कुल 27 आतंकवादियें चा अट्ठ मुकामी ते 19 विदेशी आतंकवादी हे। एह् आतंकवादी मुक्ख तौरा पर आतंकवादी संगठन लश्कर-ए-तोयबा, एह्दे इक सहायक गुट दी रेजिस्टेंस फ्रंट, जैश-ए-मोहम्मद ते हिजबुल मुजाहिदीन कन्नै सरबंधत रखदे हे। आंकड़े एह् बी दसदे न जे जम्मू कश्मीर च दिन-ब-दिन आतंकवादी गतिविधियां ते विदेशी आतंकवादियें दी घुसपैठ आह्ली घटनाएं च कमी आई ऐ। सेना, केंद्रीय रिजर्व पुलिस बल ते पुलस आसेआ आतंकवादी रोधी अभियान गी अभियान दित्ता जा'रदा ऐ। 2022 च कुल 187 आतंकवादी मारे गे ते 101 आतंकी रोध अभियान चलाए गे, जिसलै के 2021 च 180 आतंकवादी मारे गे हे ते 95 आतंकवादी रोधी अभियान चलाए गे हे। यूके दे राश्ट्री सुरक्षा सलाहकार टिम बैरो होरें अज्ज नमीं दिल्ली च साढ़े राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल हुंदे कन्नै मलाटी कीती। इस दौरान दौनें पक्खें दपक्खी हितें आह्ले केई सारे इलाके ते वैश्विक मामलें पर चर्चा कीती। एह्दे परैंत डेलीगेशन स्तरै दी गल्लबात होई, जेह्दे च दौनें मुल्खें अपनी मजबूत सामरिक सांझी भ्याल गी होर तगड़ा बनाने दी वचनबद्धता गी फिर पक्का कीता ते कन्नै हिंसक अत्तवाद ते कट्टरवाद कन्नै सांझा तौर पर निबड़ने पर सैह्मति जाह्र कीती। उ'नें एह् बी आखेआ जे कुसै बी लोकतंत्र च हिंसक अत्तवाद ते कट्टरवाद लेई कोई थाह्र नेईं होई सकदी ऐ। आधिकारिक सूत्रें मुजब, भारत ने ब्रिटेन च कट्टरवादी तत्वें पासेआ भारती उच्च आयोग ते अधिकारियें गी धमकाए जाने दा मामला पुट्टेआ ऐ। भारत ने न्यूजीलैंड किंगडम, यूनाइटेड किंगडम दी गुजारिश कीती ऐ जे ओह् इ'नें तत्वें खलाफ सख्त कार्रवाई करै। दौनें पक्खें आतंकवाद, आतंकवादी गतिविधियें ते आतंकवादियें गतिविधियें लेई जारी होने आह्ले रपेऽ पैसे पर रोक लाने लेई किट्ठे रलियै कम्म करने दी वचनबद्धता गी पक्का कीता ऐ। एह्दे अलावा दौनें मुल्खें म्हत्तवपूर्ण ते नमीं उब्भरै करदी तकनीकें दे खेतरै च बी साथ सैह्योग बधाने बारै सैह्मति जताई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।